न्यूज़ 36 के जम्मो देखइया दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। खबर छत्तीसा के शुरुआत करथन। रतनपुर म जल आवर्धन योजना के अंतर्गत लगभग 25.04 करोड़ के राशि शासन द्वारा स्वीकृत करे गए हे, लेकिन लगभग 2 बछर बीत जाए के बाद भी ये योजना ह क्रियान्वयन नइ हो पाए हे। त एही संबंध म रतनपुर ला ब्लॉक बनाओ समिति अउ वरिष्ठ नागरिक संघ के द्वारा संयुक्त रूप ले स्थानीय निकाय नगर पालिका पहुंचिन। 3 साल बीत जाए के बाद भी ये योजना के काम शुरू नइ हो पाए हे, जेकर ले आक्रोशित ज्येष्ठ नागरिक संघ अउ रतनपुर ब्लॉक बनाओ संघर्ष समिति मन नगर पालिका पहुंच के अपन नाराजगी व्यक्त करत नगर पालिका अधिकारी तीर योजना के लंबित होए के संबंध म जवाब मांगिस, जेकर जवाब म नगर पालिका अधिकारी ह भारत सरकार के अमृत मिशन 2 योजना के प्रक्रियाधीन होए के जानकारी दिहिस। ए बीच म घंटों स्थानीय निकाय के ऊपर दोषारोपण अउ सवाल जवाब के दौर चलत रहिस, जेमा नगर पालिका अधिकारी द्वारा जल आवर्धन योजना के डीपीआर तैयार कर स्वीकृति बर राज्य शासन ल भेजे जाए के बात के मौखिक जानकारी दिए गइस, लेकिन आखिरी तक कोनो संतुष्टिपूर्ण विकल्प नइ निकल पाइस। अउ ए तरह ले ये योजना ल गति प्रदान करे आवर्धन योजना को लेकर समिति अउ नगर ब्लॉक बनाओ संघर्ष समिति द्वारा संयुक्त रूप ले आघू के कार्रवाई के बात कहे गइस। आवर्धन योजना को लेकर के हमने यहाँ पे मांग किए थे, जो छत्तीसगढ़ शासन की ओर से 9/11/2020 को यहाँ पे आदेश हो चुका था कि रतनपुर को जल आवर्धन योजना बनाना है, परंतु आज दिनांक तक किसी तरह की यहाँ पे कोई कार्यवाही नहीं दिख रही है। उसी तारतम्य में ज्येष्ठ नागरिक संघ और रतनपुर को ब्लॉक बनाओ समिति द्वारा आज उसी की जानकारी लेने के लिए हम मुख्य नगर पालिका अधिकारी के पास आए थे। क्या नगर पालिका के द्वारा डीपीआर आगे भेजा गया? ऐसा उन्होंने संतोषजनक बात हमें नहीं बताई। उन्होंने शासन को भेजा है ऐसा कह दिए हैं, लेकिन हमको किसी तरह की उसकी जानकारी नहीं दी गई। क्या निष्कर्ष निकला आज यहाँ पे आप लोग जो आए थे? हम उन बातों से संतोष नहीं हुए। किस ढंग से संतोष नहीं हुए? क्योंकि हमको किसी तरह का उसके पेपर हमको नहीं दिखाया गया और आज 1.5 वर्ष बीत जाने के बाद भी वो कार्य यहाँ पे परिणत नहीं दिखाई दे रही है। कुछ वरिष्ठ नागरिक और जनप्रतिनिधि अभी हमारे ऑफिस में जो हमारे रतनपुर नगर पालिका परिषद के लिए जो जल आवर्धन योजना स्वीकृत हुई थी, उसके संबंध में जानकारी मांगने के लिए आए थे। इनका आरोप है कि नगरीय प्रशासन के द्वारा डीपीआर जमा नहीं किया गया अभी तक के। आप क्या कहना चाहेंगे? देखिए, इनका आरोप निराधार है। पहले जल आवर्धन योजना के नाम पे हमारे यहाँ लगभग 25 करोड़ रुपए की स्वीकृति हमको विभाग से मिली थी, जिसका विधिवत डीपीआर भी जो है जमा कर दिया गया था। लेकिन वर्तमान में जो विभागीय कार्यवाही है वो मिशन अमृत 2.0 के तहत होनी है और इसके लिए डीपीआर में कुछ चेंजेस करवाए गए थे। हमने वो डीपीआर जो है करेक्शन करके हमारे विभाग में उसको सबमिट भी कर दिया है। अब उसके परीक्षण की कार्यवाही विभाग में चल रही है। आगे प्रक्रिया क्या है सर? आगे आपके द्वारा और क्या प्रयास किया जा रहा है सर? इस संबंध में हमको विभाग से अगर उसमें कुछ करेक्शन और करवाना रहता है तो विभाग हमको वहाँ बुलाती है, जिस संबंध में इंजीनियर और हम जो है वहाँ जाके उसमें डीपीआर में जो भी करेक्शन करना रहता है करते हैं और डीपीआर फाइनल होने के बाद भारत सरकार द्वारा उसमें स्वीकृति मिलने के उपरांत उसमें आगे की कार्यवाही की जाएगी।